के बड़ा बहरिया बैठल रहो कुर्सी पे सवेरे बैठ रहे। तो का करी जी, खाना में जानते ही बनी कि दू आदमी के बनवाही के बात है, का ज्यादा टेंशन रहेगा बात है। मन कर तो नहा के बहुत देर बैठ जी, तनी ठंडा ठंडा हवा खाए खाती। नहा धो के एकदम झाड़ के बढ़िया बढ़िया रेड रेड साड़ी लगा के रेड रेड लिपस्टिक लगा के जाना ताकि हां अरे बोली और ही का है सर के कहीं जाए के प्लान बनल बा का जाए के कहां बजे रोग लिया के जेम पहले तब ना लोगों के काम से फुर्सत मिलेला पहले तहारा के ना कतनो घुमा देला पे तू कहबू ना कि हमरा के घुमावत नहीं तारा के काम नहीं कह दे लेकिन तबू कबो कहेलू कि कुछ करनी ही हां खाली मुंह बनाए के बा ना घुमैती ना तो कहती ना। अब कहाँ घूमबू चारों ओर तो घूमिए रहलू घुमै ले बनी चारों ओर कहाँ जाए के विचार बा बस अपने गांव भर में घुमा देल बनी हो गई कहे ना जी चले डेरी घूमे चले का त ना माने देहरी उहे माने बड़े का शहर बा काहे सोन में घूमे चली कि ना एक नाव पर बैठ के कितना मजा आई बारे माने नाव पे नहीं खूब बैठल इतना बड़ा बिलू बैठल बन जी लेकिन रउआ साथे कबो नहीं थी ना बैठल हमारे संगे बैठे बुझा कोई का कही तो का रउआ हमर मरद हनी कौन कौन के दूसरे कोई के साथे का बैठत तनी कि डर लागत है। अच्छा अब चलम ना तो तोरो के लिए चलम अगला बेर ना सही में पक्का लिया के चलम कहीं पैसा उसे तो बटोर लही तबे ना खर्चा पानी का ना काम बाटे। हां जी ठीक बाटे तब पैसा कमा के रख ली जइए टाइम मिले त चलो जी ना चले कि हम तू दोनों जना चले के ना दिन भर घूमे के एकदम शाम के आ जाए के घरे। हां ठीक बा और दिन गाड़ी में पूरा तेल एकदम फुल करवा ले मोटरसाइकिल चले के सुनो हम जाते नहीं कहां जाता नहीं जाना देखो कहां तो जानी हमार जिम्मा कौन काम बा ये जी तो जान ना लगवाई मैं क्या लेता ना लेट से अरे रात भर तो तार संगवा रहबे ना कहीं नहीं अब दिनवा में तो काम करे था कि दिन रात खाली उहे कुल के फेरा में रहे मतलब हम उहे कुल के फेरा में रहती का मतलब चल जाना तो हमरा मन ना लगेला घरों में। अरे हमर सोना मन तो लगावे के ना पड़ी बताओ फिर लागत अब नाटक करे छोटी को लइका लेखा हां देखो जात नहीं ना सामने आईम चाहे टाइम ना मिले तो एक दो दिन रुकियो जाएंगे। आयो दादा भी रात भर कम रहे कि एक दो दिन अरे जैसे काम होए वैसे देखे के पड़ी हम जात नहीं सब्जी उब्जी चाहे कोनो चीज सामान घट जाए ना तो बाबूजी द्वारा तो होई हां उनकरा से बोल दिया लिया दी हां ठीक बा बोल दे ठीक बा अब हम करे से सामान मंगाए को पड़े रो ये हर तू मत दिया अपन ख्याल रखियो बढ़िया से काहे जी मतलब हम जरूरी सामान लाई कोई त ना जाई में अरे बाबूजी नहीं खान मतलब बाबूजी सब सामान लाई खातिर जाई हमार जरूरी चीज है। अरे तो हमारे से फोन करी हां हम केहू तेरे व्यवस्था करना कुछ जरूरी घर थी तो तुरंत बाबूजी से मांग लिया देखो ढेर देरी हो गई जाता है ठीक बा जाई तो ख्याल रखिए यार और मत जी हो ना ठीक बा जी जाता नहीं हम ठीक बा जाई तो हमार मरदो कैसन काम बाटे ना कि कबो उनका चैन ना मिले ले इधर से उधर काम खातिर भागल चलेला और कोई उनका ऐसे डिप्टी से तुम छुटकारा मिली बताओ बूढ़ो पता ना भोरही के ना पता भूल बड़न का कहां गए बोल के उनको कौन ठिकाना बा सब्जी उब्जी तो बटले बा घर में बना उना लेता नहीं बनाई बाद में ऐसे बना ये मर्द लइकवा ना आइलो कहाँ गइल अब जाते नहीं हां साला ससुरा यार और खाली घूमत रहता देखो ताई आई बताओ 12 बज गइल अब ले भोजन ना लिए ना सर ये मर्द ऐसा लइका बा ससुरा बुझाते नहीं के ओकरा की खाना होना दे के चाहिए कि ना हां चलो ताई घरवा तो अबे ससुर के बतावत है आयो महारानी है तो मैडम पूरा सज धज के बैठल है ये जी है कहो ए पतवाई का बाबूजी अब बड़ा स्थिरे बैठल हो तो का करी एक तारिया उड़ के बैठल हो और कहता का करी है मतलब खाई ना का
तो तू कहा हम कहाँ रुकत है तो हमारे के ना भेजेलू अदल नियम में हैं के करे से भेजी बताई ना घर में का नौकर चाकर रख ले बनी औ कहाँ गइला है जैसे रउए लेखा घूमत अड़न काम पर गइल बड़न और कहाँ गइल बड़न काम पका लंदन गइला का हैं लंदन ना गइल अड़न फिर भी घर से बाहर गइल बड़न न तो कैसे चल दिहन रउआ बीजू बाहर गइला तो हमके ना बतैलस हैं रउआ पहले घर में रही के रउआ के बता के जइहन अरे हम तो खेत घूमे गइल रही रे हाँ तो घूम लेनी हाँ खाए पिए के चिंता हटल ही नहीं के तो घूमबे ना करम तो चलो खाना दे तनी खाना हाँ तो क्या चल फसल बनी वो बड़न तू करो ऐसन काम बाते ना कि गइल बड़न तो यहाँ 2-3 दिन बाद हमार घटल में सामान उ सब लाई के सामान घटल तोर हाँ जते जते सामान घटवला तो बाबूजी सामान घटे वाला हा तो घटी ना कौन कहीं के हमेशा पड़ल ही रहत ते कैसे घट गुला रे हैं अब लीही जो रोज सामान की यूज करम तो खत्म ना होखी कहे न चाउर गेहूं पड़ले रहता उसे ही समझी कहे न सके कतनो यूज कर बाऊ उड़ाई ना तो तोर कैसे उड़ा गुला रे अब बाबूजी कितना यूज करत करत एकदम हितनी से हो गइल रहे तब ओकरा में से कपोछ के चट के लगाई तो उड़ा गुल तोर ना हाँ बाबूजी रउआ जाई बाजारे तो हम तो बाजारे जेबे करम तो जाइम तो हमार लिपस्टिक के ले लेना जाइम आय हो मैं लिपस्टिक ले ले रोज रहता तू नहीं रंगला है बाबूजी हम ना रंगत का डबो ना होगा तो रोज जरूरी है रंग है बाबूजी ना रंगत तो हमार ब्यूटी खराब ना हो जाई आय हो मैं तार ब्यूटी में आग लगो है रोज तारा ब्यूटी सुंदर होता ले आता एक लोटा रंग डाल देता है हमार ब्यूटी आ जाई देखी बाबूजी हमार चेहरा के बारे में ना बुराई मत करी नहीं खिला के तो मत लाई हाँ तो कहता है ब्यूटी आ ऑनलाइन करके जाए मंगा लेम ना तो 50 रुपए के बदले 400 रुपए दे हम कहाँ ले दम रे तो काहे के दी हमार मरद के कमाइया रवा ना रखे ना तो वो दिहान कि हम देम हाँ तो हमारा गदला तनी मानी तनी मनी देवलन सब आके हथिया के रख ले ना पॉकेट में कहतनी तनी मनी देवलन तो हमारा नहीं जागरा मत करो चलो हम बजरिया में तारा के ले चलो तय चलो हाँ चली हमारा जौन की नहीं कहो किन लिया चलो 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 चली जितना बटोर के रख ले सब खर्चा करवाइए दे चलो